नमस्कार सारें गी। मैं शालू उप्पल नरगोत्रा अज्ज फिर हाजिर आं थुआढ़े सारे सामने लेइयै न्यूमरोलॉजी दा इक नमां वीडियो। दोस्तो, पिछली बारी असें गल्ल कीती ही 1 नंबर दे बारे च, जि'नेंगी अस राजा आखने आं। इस बारी असें गल्ल करनी ऐ 2 नंबर दे बारे च, जि'नेंगी अस रानी आखने आं। जेह्ड़े बी लोक कुसै बी म्हीने दी 2 तरीक, 11 तरीक, 20 तरीक जां 29 तरीक दे पैदा होए दे होंदे न, उं'दा ड्राइवर नंबर 2 बनदा ऐ। इन लोकें दा रूलिंग प्लैनेट चंद्रमा यानी मून होंदा ऐ। अस सारे जानने आं, चंद्रमा जेह्ड़ा ऐ, ओह् शांति ते सौम्यता दा प्रतीक ऐ। ओह् शांति ते सौम्यता इन 2 नंबर दे लोकें च बी दिक्खने च मिलदी ऐ। चलो, हून पता करी लैन्ने आं इं'दे पॉजिटिव्स दे बारे च। एह् लोक बड़े गै हसमुख होंदे न, बड़े आकर्शक होंदे न, बड़े मिलनसार होंदे न और कुसै दी बी सहायता करने लेई एह् हर बेल्लै तत्पर रौंह्दे न। इं'दे बिच इंट्यूटिव पावर जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी जबरदस्त होंदी ऐ। इ'नें लोकें गी कुसै बी कम्म दा अच्छा जां बुरे होने दा आभास जेह्ड़ा ऐ, ओह् पैह्लें गै होई जंदा ऐ। इन लोकें दी सिक्स्थ सैंस इन्नी अच्छी होंदी ऐ कि ओह् इ'नेंगी पैह्लें गै आगाह करी ओड़दी ऐ कि इ'नेंगी केह्ड़ा कम्म करना चाहिदा और केह्ड़ा कम्म नेईं करना चाहिदा। इन लोकें दा थॉट प्रोसेस बी बड़ा अच्छा होंदा ऐ। इन लोकें दे जेह्ड़े विचार होंदे न, ओह् बड़े क्रिएटिव होंदे न, जेह्ड़े कि इ'नेंगी अग्गें कुछ अच्छा कम्म ओह्दे कन्नै लोक करी सकदे न। हर गल्ल गी गैहराई कन्नै सोचने समझने दी इं'दे अंदर बड़ी शक्ति होंदी ऐ। एह् कुसै बी कम्म गी करने कोला पैह्लें ओह्दा गैहन चिंतन, यानी कि डीप एनालिसिस करदे न। एह् लोक बड़े अच्छे पार्टनर्स होंदे न। इं'दे कन्नै अगर पार्टनरशिप कीती जाए ते एह् बड़ी अच्छी तरह निभांदे न। इं'दे लोकें दे अंदर स्पिरिचुअलिटी यानी आध्यात्मिकता दी तरफ बी बड़ी इंक्लिनेशन होंदी ऐ। एह् लोक बड़े गै एडजस्टिंग होंदे न और एह् कुसै कन्नै बी एडजस्ट करी जंदे न। चलो, हून इं'दे नेगेटिव्स दे बारे च पता करी लैन्ने आं। इन लोकें च बड़े मूड स्विंग्स होंदे न, क्योंकि चंद्रमा जेह्ड़ा ऐ, ओह् मन दा कारक ऐ। जि'यां आकाश च चंद्रमा घटदा ते बधदा रौंह्दा ऐ, इ'यां गै इं'दा जेह्ड़ा मूड ऐ, ओह् चेंज होंदा रौंह्दा ऐ। इं'दे मूड च कदें बी स्थिरता निं होंदी। इं'दा मन जेह्ड़ा, ओह् हर बेल्लै डोलदा रौंह्दा ऐ। इं'दा माइंड जेह्ड़ा, हर बेल्लै कंफ्यूज रौंह्दा ऐ। इं'दे लेई इक टर्म यूज कीती दी गेई ऐ, डिफिकल्ट पजल टू सॉल्व। अगर कोई इं'दे कोल आंदा ऐ ते एह् पता निं होंदा ऐ कि एह् केह्ड़ी स्टेटमेंट देङन। इक पल इं'दी स्टेटमेंट कोई होंदी ऐ, दूए पल इं'दी स्टेटमेंट कोई होर होंदी ऐ। इं'दे च सोचने समझने दी शक्ति होने दे बाद बी केईं बारी एह् गलत डिसीजंस लेई लैंदे न। और जेह्ड़ा बी कम्म करने दा इ'नें सोचे दा होंदा ऐ, ओह् कम्म जेल्लै करने दी बारी आंदी ऐ ते एह् बड़ा घबराई जंदे न। एह् लोक इमोशनली बड़े वीक होंदे न। इ'नेंगी अगर कोई बी थोह्ड़ी जेही गल्ल आखी ओड़े, एह् बड़े ज्यादा हर्ट होई जंदे न और बड़े हताश होई जंदे न। एह् लोक जेह्ड़े न, ओह् मन दे बड़े चंचल होंदे न। अगर ड्राइवर नंबर ते कंडक्टर नंबर इं'दा कंपैटिबल नेईं होए, ते एह् लोक डिप्रैशन च बी जाई सकदे न। वैसे ते चंद्रमा दा नंबर होने दे करियै एह् शांत प्रवृत्ति दे होंदे न, लेकिन जि'यां चंद्रमा जेह्ड़ा ऐ, ओह् घटदा ते बधदा ऐ, इ'यां गै इं'दे मन च बी उछाल आई जंदा ऐ। और अगर कोई इ'नेंगी कुछ बी आखे, डिस्टर्ब होई जंदे न और इकदम उस बंदे दी इंसल्ट बी करी सकदे न, उसी बुरा भला आखी ओड़दे न, जेह्ड़ा कि इ'नेंगी अवॉइड करना चाहिदा। इ'नेंगी दूए दी परिस्थिति च रेहियै सोचना चाहिदा कि दूए ने ऐसा क्यों कीता, अदरवाइज लोक इ'नेंगी क्रिटिसाइज बी करी सकदे न। इन लोकें दे बिच ढिल्लापन ते आलस बड़ा होंदा ऐ। एह् लोक दूए लेई ते अच्छा कम्म करी सकदे न, लेकिन अपने लेई प्लानिंग जेह्ड़ी होंदी ऐ, ओह् इं'दी अच्छी नेईं होंदी ऐ। चलो, हून गल्ल करी लैन्ने आं फेमस पर्सनैलिटीज दी, जेह्ड़े कि 2 नंबर दे बॉर्न। उं'दे च आई जंदे न महात्मा गांधी, मोरारजी देसाई, लाल बहादुर शास्त्री, अमिताभ बच्चन, राजेश खन्ना, शाहरुख खान, होर बी केईं हस्तियां न जेह्ड़ी कि 2 नंबर च पैदा होई दियां न। तुस अपने करैक्टरिस्टिक्स जेह्ड़े न, ओह् इन लोकें कन्नै मैच करी सकदे ओ। हून गल्ल करी लैन्ने आं इं'दे लक्की कलर्स दी। इं'दा जेह्ड़ा लक्की कलर होंदा ऐ, ओह् होंदा ऐ सफेद, अगर कुतै बी एह् अपने कुसै कम्म लेई जा दे न जां कोई नमें प्रोजेक्ट लेई जा दे न, अगर एह् कुसै सफेद रंग दा रुमाल अपने पाकेट च रक्खियै जान ते ओह् इं'दे लेई बड़ा शुभ रौह्ग। दूआ जेह्ड़ा लकी कलर इं'दे लेई होंदा ऐ, ओह् ऐ लाइट ग्रीन। एह् दोनों कलर जेह्ड़े न, ओह् सौम्य कलर न और चंद्रमा बी जेह्ड़ा ऐ, ओह् सौम्यता दा प्रतीक ऐ। चलो, हून गल्ल करने आं इं'दे प्रोफेशन दे बारे च। एह् लोक बड़े गै कला प्रेमी, संगीत प्रेमी होंदे न। कोई वाद्य इंस्ट्रूमेंट बजाना इ'नेंगी बड़ा अच्छा लगदा ऐ। एंटरटेनमेंट इंडस्ट्री च एह् बड़ी सक्सैस हासिल करदे न। अगर अस गल्ल करचै इं'दे बिजनेस दे बारे च, ते में इ'नेंगी इ'यै सजैस्ट करगी कि बिजनेस करने तों अच्छा ऐ कि एह् लोक जॉब करन, क्योंकि एह् अच्छे लीडर्स नेईं होंदे, अच्छे फॉलोअर्स होंदे न। एह् कोई बी स्टार्टअप बगैरा अगर शुरू करन ते एह् ओह्दे च इन्नी कामयाबी हासिल नेईं करदे। अगर एह् कुतै जॉब करन ते इ'नेंगी ज्यादा सक्सैस मिली सकदी ऐ। अगर एह् सफेद वस्तुएं दा कम्म करन, जि'यां कि दुद्ध दा कम्म करन जां जल दे रिलेटेड कम्म करन, जां एह् कोई नैह्र विभाग च कम्म करन, जल विभाग च कम्म करन, शिक्षा दे क्षेत्र च कम्म करन, ते एह् ज्यादा सक्सैस पाई सकदे न। लकी नंबर्स जां लकी डेट्स दी अगर गल्ल करचै, ते इं'दे लकी नंबर्स न 2, 11, 20, 29, 7, 16, 25। जेह्ड़े बी लोक 2 नंबर कन्नै रूल करदे न, 20 जून तों लेइयै 27 जुलाई तक दा जेह्ड़ा टाइम होंदा ऐ, ओह् इं'दे लेई बड़ा अच्छा टाइम होंदा ऐ। इस टाइम च एह् बड़ा पावरफुल फील करदे न अपने आप गी, और कोई बी कम्म अगर एह् करन ते ओह्दे च इ'नेंगी बड़ी सक्सैस मिलदी ऐ। दिसंबर, जनवरी ते फरवरी, एह् पीरियड जेह्ड़ा होंदा ऐ, एह् इं'दे लेई इन्ना अच्छा नेईं होंदा ऐ। एह्दे च इ'नेंगी इन्नी अच्छी सक्सैस नेईं मिली पांदी ऐ। लकी डे जेह्ड़ा इं'दा ऐ, ओह् ऐ सोमवार। अगर सोमवार गी एह् कोई कम्म करदे न, ते इ'नेंगी डेफिनेटली ओह्दे च सक्सैस मिलदी ऐ। हून गल्ल करी लैन्ने आं मिसिंग नंबर 2 दी। जेह्ड़े बी लोकें दे बर्थ चार्ट बिच, यानी कि डेट, मंथ ते ईयर च 2 नंबर मिसिंग ऐ, यानी नदारद ऐ, कुतै बी नेईं आंदा ऐ, उन लोकें दे बिच मैंटल बैलेंस दी, पीस दी कमी दिक्खने च मिलदी ऐ। ऐसे लोक अपने पॉकेट च वाइट कलर दा रुमाल रक्खी सकदे न, जां फिर चांदी दा कॉइन जेह्ड़ा ऐ, ओह् अपने पॉकेट च जां अपने घर दे नॉर्थ ईस्ट डायरेक्शन च रक्खी सकदे न। जिनें बी लोकें गी कोई मानसिक समस्या ऐ, कोई डिप्रैशन ऐ जां होर कोई ब्रेन रिलेटेड प्रॉब्लम्स न, ओह् लोक अगर दुद्ध कन्नै स्नान करन ते उ'नेंगी बड़े बेस्ट रिजल्ट्स मिलदे न। दोस्तो, 2 नंबर दे जेह्ड़े लोक न, ओह् एंटरटेनमेंट इंडस्ट्री च बड़े सक्सैसफुल दिक्खे गेदे न। ओह्दा इक कारण एह् बी ऐ कि ओह् लोक अपने बच्चें दा, अपना नांऽ, अपनी मूवीज दा नांऽ, अपनी कंपनी दा नांऽ और अपने कोई बी ब्रांड जेह्ड़े ओह् लांच करदे न, ओह्दा नांऽ ओह् न्यूमरोलॉजी कन्नै कंसल्ट करियै रखदे न। तुहानू बी में इ'यो आखङ कि अगर तुस बी लाइफ च सक्सैस पाना चांह्दे ओ ते अपने नांऽ गी करेक्ट कराइयै उसी बर्थडे डेट कन्नै कंपैटिबल कराओ, ताकि तुस लाइफ च बहुत प्रॉस्पर होई सको। इक होर विनती में थुआढ़े अग्गें करनी आं कि अपने बच्चें दा जेह्ड़ा नेम ऐ, ओह् 10th class दे पैह्लें ही करेक्ट कराओ, ताकि उं'दे सारे डाक्यूमेंट्स उप्पर उ'ऐ नांऽ आई जाए और उ'नेंगी लाइफ च ओह्दा ज्यादा इफैक्ट दिक्खने च मिले। जनरली लोक दिक्खे गेदे न जेह्ड़ा कि यूट्यूब जां नैट उप्पर दिक्खियै अपना नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् चेंज करने दी कोशिश करदे न। प्लीज ऐसा बिल्कुल नेईं करो, क्योंकि एह्दे लेई बड़ी स्टडी चाहिदी ऐ। एह्दे च अस वॉवल्स ते कॉन्सोनेंट्स गी बैलेंस करियै थुआढ़े बर्थडे कन्नै उसी सिंक्रोनाइज करने आं और फिर ओह्दे अच्छे इफैक्ट्स दिक्खने गी मिलदे न। Half knowledge is always dangerous, इसलेई प्लीज आपे ऐसा कोई कम्म बी नेईं करो, अदरवाइज तुहानू एह्दे गलत इफैक्ट्स दिक्खने गी मिली सकदे न और थुआढ़ी हैल्थ जेह्ड़ी ऐ ओह् खराब होई सकदी ऐ। एह्दे कन्नै ही, thank you so much.